Ramaya, Ramavara, Nityatam, Sala, Nityatam, Visheshena, Nityatam Visheshena, Mama, Kanishta, Pitrupyasya, Janmasakade, Ekashidi, Aditye, Vaiskasya, Padmakare, Kamasta, Punyatita, Vidada, Nityatam, Turba, Mama, Kanishta, Pitamahasya, Ekashidi, Adita, Janmanakshatra, Abdaboti. आयातु देवस्य विदोपयात ऋणेन सुवृतार्थेन मगणेस्तमो सुभगं विद्मनापसं प्रेच्छन्तं भवरिं पुण्यमच्छ हस्तप्रेच्छतमतमसीया दक्षिणेन प्रतिगृह्णेमयेन ते दासजमङ्गलवरेण्या पुनस्ते प्राणादितमरालक्ष्मः स्वामिने आयुर्दाग्ने विडोजिषाणाभिप्रतीकाभितरोनिलेधे इदं वेत्त्वा मधुरार्घव्यं विदेवतं सदाग्ने बोधस्य जातपतिरेक आसीत् दाधारपृथिवेन्द्यामते माङ्कस्तानि परिदाबभूव यत्कामास्ते युगमस्तन्नास्त्रविजग्यस्यामपतयोरीणाम् प्रजापतिं ध्यायामि दाता परमोदसन्द्रक् प्रजापते परमेष्ठी विराजा सोमास्कन्दाकं दिविदो महावरे तस्मै राष्ट्रमभिदन्नमामः परमेष्ठिनं ध्यायामि आवाहयामि इदं विष्णु भगवन्त शुक्रं ध्यायामि आवाहयामि आप्याय सुसमेत ब्रह्मादेवानां पदवेकवेनां जलविभ्राणां ऋणोमृगानां शेनागुग्राणागस्वधुर्वनानां तमस्मै अस्मिन् कुम्भे केतुं ध्यायामि आवाहयामि आयुष्टे भास्कराय नमः सर्वशिवसुमते नमः ईशानसुमते नमः मधुपते देवसुमते नमः रुद्रसुमते नमः उग्रशिवसुमते नमः भीमस्य देवसुमते नमः मगधो देवसुमते नमः आवाहिनानां सर्वादेवताभ्यो नमः नानाविध पत्रपुष्पाणि समर्पयामि धूपदीपार्थं पुष्पैः पूजयामि मूर्भुस्वः सत्सुन्दूरेण्यं भर्गोरविश्लेमिः देवज्योत्यान् देवदेवदेवस्वां सत्यं भक्तेन प्रणिजामि अपतोपसंसि प्राणस्वाहा पानस्वाहा ज्ञानस्वाहा गानस्वाहा समानस्वाहा ब्रह्मणे स्वाहा अर्पित சொல்லுங்க எல்லாரும் நீங்க ரெண்டு பேரும் தான் संकल्पिते रुद्राय नमस्ते नमन्यावदपदशवे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यामुदके नमः नमो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः पिञ्जराय श्रीमतेनां पतये नमो नमः बभ्रसादिव्याधनेनां पतये नमो नमो हरिकेशाय विजयवेपञ्चराजारण्यानां पतये नमो नमः श्रीकाव्यो नमः
मंत्रकृभ्यो मंत्रपदेभ्यो मामामृषजो मंत्रकृता मंत्रपदय परादुर्मामृषेन्मन्त्रकृता मंत्रपदे परादां वैतरेवे वाचमुद्यासमो शिवामतुस्तान् दृष्टानं देवेभ्यो शर्मवेद्यौ शर्मपृथगे शर्मविश्वमिदन्तर्गते शर्मचन्द्रस्तसूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापति श्रोतं वदिष्टे भुवनं वदिष्टे देवदानौ मामा मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुमनिष्ये देवे वाचमुद्यासमो दृष्टुमुखे मनुष्य
देवाभ्याः सन्ति देवाः आवाहित ब्रह्मादि आयुर्देवताः सांब परमेशं तास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय गुणरागमनाय च उच्चार पडुदु कोलम पडुदु
भगवन्ने शक्ति सवतन्न भूतये विद्विषः विमुतो जगी स्वस्तिदाः विसस्पतिः मित्रः विमुतो वशी विजेन्द्रः पुरयेतुनः स्वस्तिदाः अभयङ्करः अभयङ्करः जब गोम मुहूर्तः सहस्र